रुका, इदिन। जोहार होरमा संगी बगरिन, एन घोखदन का होरमर दव कुना रअदर होते। तो गुचा संगी बगरो, इन्ना एद्दन नम्है ओन्टा धुमकुड़िया, जे कि इसन डाल्टनगंज और हनी थाना मेदिनीनगर और पद्दा पोखराहा कला। इसन एम कुद्दा बरचका रअदम, इसन ओन्टा धुमकुड़िया चलरआ हेलरकी रई और ओन्टा सरना स्थल भी रई, जे कि हुरमी ती ओरे नू इस्ते कुनम स्टार्ट मंजकी रहचा। अदिन एदोम और इसन धुमकुड़िया एकासे संचालित मना हेलरकी रई, इस्ता डायरेक्टर करे भी भेंट नन्तोम और इस्ता मास्टर करे भी और इस्ता ख़द्दर करे भी भेंट नन्तोम। तो नीम वीडियो नू बनचका रअके और एकासे लग्गिया वीडियो अदिन ख़ोख़ा नू तेंगके। तो गुचा केरमे केरमे एम एक बार इत्ता सगरो एद्दम चिदम, इतरा एदा से अर ओंगोन। तो एकासे एका नीम एरा ओंगोर करदर, इसन एरा ओंगोर करदर का ईद हकी नम्है धुमकुड़िया और ईद इतरा रई नम्है सरना स्थल रई, है मला। और इतरा अगल बगल नू और एदोन चोन ले अतरा एथरा हेलरकी रई एरा, ईद कस्तूरबा हन्नी हकी स्कूल हकी या गर्ल्स हन्नी, गर्ल्स हॉस्टल रई, ये 1 से लेकर 12 क्लास तक ख़द्दर बचनर, है मला। और एकासे एम तिंकरदम निमन का एम डाल्टनगंज नू कुद्दा बरचकादम। तो गुचा, एन केरमे केरमे एद्दन, हुरमी ती ओरे नू नम्है सरना स्थल अदिन एद्दन, आ अड्डन एद्दन, और इसन एकासे गोहरारनर नम्है साहेबगर, अदिन भी, सरगर और नम्है ख़द्दर रअनर, अबड़र भी इसन टूड़नर बचनर, अबड़र भी इसन कुद्दा बरनर, और ई धर्मेस करे गोहरारनर और दव ती टूड़ना बचना गही गोहरारनर, है मला। तो गुचा एरदत, इसन एरा ओंगदत सरना स्थल और नम्है इसन छपा कमचका रई, अकय दव लग्गा हेलरकी रई, ई छपन भी एद्दन चिदन, नम्है कल्चर हके, है मला, नम्है पहचान, नम्है कल्चर संस्कृति करे दिम पता चलरई। तो गुचा नम्है इया उल्ला कोरअर की भी उल्ला एरना गही चिहुट ननोत। तो गुचा कोरदत नम उल्ला। तो एरा ओंगोर कदर, एम अक्कुन उल्ला कोरआ हेलरकदम, तो उल्ला कोरना ती पहले नू गोड़ लग्गा हेलरकदम। धर्मेस नमा गे आशीर्वाद चिओस, और उल्ला भी बरा इसन ख़द्दर रअनर पढ़नर अबड़ारिन भी एदोन। और इसन एरा ओंगोर करदर, एकासे मन मास रई, अकय दव लग्गा हेलरकी रई, है मला। मन मास रई और इतरा धर्मेसन गोहरारना वाला अड्डा रई, इतरा भी बरा, इतरा भी एद्दा चिदत। तो इद इसन नम धर्मेस इसन गोहरारनर, इसन गोड़ लग्गर की आशीर्वाद ननर बढ़िया से टूड़ा बचा गे, इसन भी बढ़िया से एदा लेवा। अरे एन भी आशीर्वाद लेओदन। एरा ओंगोर कदर इसन सखुआ गे मन्ने रई और नम्है झंडा भी गड़चका रई। एरा ओंगोर कदर अक्कुन पॉपुलर झंडा अक्कुन नम्है रई, है मला इदिम। तो इतरा चौगुड़दी किर्रा किर्रा में एदा चहर करदम। और एरा ओंगोर कदर इत्ता तले सोलर लाइट भी रई, इबड़त माखा माखा खमा लगरी, लगरी कि मला मिस? हाँ, तो माखा, हैं? और इद इसन नम्है इदा एरा ओंगदर की खेल भी रई। अरे, अस्सा के एदा सर? असन, असन इधर भजन डंडी ना अस्सा के एदा? असन चढ़े। और ओन्टा हनी एकदम मेन पॉइंट चीज इदा इसन टंगचका रई इसन, उगता और हनी। हाँ, और नम्है सांस्कृतिक चीज इदा और एरा ओंगोर कदर। पगसी है कि, इदा की पगसी? पगसी। अरे पगसी है कि अड्डो पुइया मल लदनर। हाँ, हाँ, आ पगसी है कि और इदा की उगता। है मला बहुत बढ़िया चीज रई, एन्ने नम्है रअना चाहिए। और ई साहेबस अक्कुन ओन्टा भजन डंडी नू अस्सा सर। डंडी पाड़र तबे की? हाँ, चले। Sing a song. तो गुचा इबड़ा ख़द्दर ओन्टा डंडी पाड़ा की मेन्ता बद्दे हर करनर, तो आ डंडिन भी मेनोत, लेकिन अदिन ती पहले नम एक बार इंट्रोडक्शन इबड़र गे अख़दत ले होदत, नामे गुट्ठी मेन्दत ले होदत। तो ओरे न ई मइय्याँ ती मेनोन, एन्देर नामे रई मइय्याँ निंग्है? एंग्है नामे प्रेमिका उराँव, क्लास 1, जिला लातेहार, एंग्है स्कूल ही नामे रई रितेश बड़ा धुमकुड़िया, अक्कुन एन ओन्टा भजन पाड़ोन, फिर से जय धर्मेस। हाँ, और हनी पद्दा एकसन रई, जिला ती लातेहार रई और पद्दा एकसन रई? पद्दा किता रई। किता, है मला? किता ती बरचकी एरा ओंगदर लातेहार जिला ती, अकय दव कत्था एम भी लातेहारे तदिम हिकदम, है मला? चले, अक्कुन इदे मइय्याँ तेंगो निंग्है नामे, नामे गुट्ठी तेंगे? नामे सुनैना उराँव। इदिन धरा के तेंगे, इदो ये की। हाँ। मा धरा के, हाँ, धरा के। एंग्है नामे सुनैना उराँव। हाँ। अउर एन ओन तुड़ नू बसदन। और जिला एंग्है पलामू। और एंग्है स्कूल ही नामे रितेश बड़ा धुमकुड़िया, एन अक्कुन ओन्टा भजन पाड़ा काला लगदन। और पद्दा के नामे? पद्दा खुरा खुर्द। खुरा खुर्द? हाँ। आस गे चिआ। नीन तेंगा बाबू? एंगा नामे सोम उराँव। एन ओन्तुर नू बचदन। हाँ। एंगा जिला रई गढ़वा। गढ़वा ती रअदय मला? तो एरा ओंगदर गढ़वा जिला ती भी रअनर, काय गेच्छा गेच्छा ती रअनर, डाल्टनगंज नू बचआ हेलरनर इबड़ा। और पद्दा? पद्दा रई डोड़ा दाग। डोड़ा दाग, ठीक रई, बहुत बढ़िया। अब बाबूस गे चिआ। जय धर्मेस। जय धर्म। एंगा नामे सनी उराँव, पद्दा दिनाबार। एंगा मुल्ली रई पलामू। एंगा लुरकुड़िया ही नामे रई रितेश बड़ा धुमकुड़िया। फिर से जय धर्मेस। जय धर्म। होरमर गे जय धर्म। जय धर्म। एंगा नामे धर्मेस उराँव। एन पंचेटोड़ नू बसदन। पंचेटोड़ नू, हाँ। और लुरकुड़िया के नामे तेंगा चाही, निंग्है ओरिजिनल लुरकुड़िया के नामे। एंग्है लुरकुड़िया ही नामे रई बुधु ही लुरकुड़िया, मेरले किस्कू लोहरदगा। हाँ, और निंग्है हनी जिला एकसन रई? एंग्है जिला पलामू। तेरा ईस पलामू ता रअदस, तो अक्कुन लुरकुड़िया नू छुट्टी चलरआ लगी, तो ईस पलामू जिला नू बरचकादस, तो ई लुरकुड़िया नू अक्कुन रअर की इसन भी सिखरआ लगदस, टूड़ा बचआ लगदस, है कि मला? सिखरआ कर सेरा सिखरना के मन रहना चाहिए, फिर एसकान भी सिखरो, है कि मला? तो गुचा नाम अक्कुन डंडी मेन्दत, और नम्है खेल असु साहेबस कर भी मेन्दत इंट्रोडक्शन। चले, तेंगा, तेंगा साहेब, ना नीन भी एसन ता हकदय गुट्ठी तेंगा। दगे होरमारिन जय धर्म। एंग्है नामे राकेश उराँव, पद्दा सीरम, हाँ, जिला लोहरदगा। जिला लोहरदगा, बस और इन्दम रओ। एका लुरकुड़िया नू अक्कुन रअदय सर नीन? एन तो बुधु बीर लुरकुड़िया मेरली, हाँ, बोंगा, लोहरदगा। बुधु बीर लुरकुड़िया मेरले नू रअत रअदस। अरो केसन कुद्दा बरचका रअदस। अनी पलामू किला कुद्दा बरचका रहचस, तो औंगे पलामू वाला धुमकुड़ियन भी कुद्दा चिल बरचस संगे संगे। एम घोखोम का नीम भी बरकी लुरकुड़िया नू कुद्दा है मला। एन्ने एम्है असरा रओ और नीम बरओर होते एन वीडियो कमालदन अदिन एरर की। और दव लग्गो होले शेयर भी ननके। गुचा इबड़ा ख़द्दर नमन ओन्टा भजन डंडी मेन्ता बेद्दनर, तो अदिन मेन्ना गही नाम चिहुट नन्दत और अंगियाना गही चिहुट ननोत, तो गुचा नीम ओरे ननके। जय धरम, जय धरम। हे धरती आयो, हे चाला आयो। हे धरती आयो, हे चाला आयो गो। जिया निंगायो पुपले का बला काया निंगायो पुपले का। जिया निंगायो जय धरम। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदम। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदन। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदम। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदम। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदम। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदम। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। सिरा सीता नू नीनिम चाला आयो, सरना झंडा नू नीनिम भंगा आयो। सिरा सीता नू नीनिम चाला आयो, सरना झंडा नू नीनिम भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदम। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदम। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। ककड़ो लाता नू नीनिम चाला आयो, डकनी चुआ नू नीनिम भंगा आयो। ककड़ो लाता नू नीनिम चाला आयो, डकनी चुआ नू नीनिम भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदन। उल्ला माखा धर्मे निंगन बेद्ददन, एकसन रअदय धर्मे बेदा पोलदन। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। चाड़ेम नीन बरय चाला आयो, हे आयो, एकसन नीन रअदी भंगा आयो। शक्ति खूँटा नू नीनिम चाला आयो, सखुआ मन्न नू नीनिम भंगा आयो। शक्ति खूटा नू नेनेम चलायो, सखुआ मन्न नू नेनेम बंगायो, चाले मनिन बले चालायो, हे आयो, एकसन नीन रअदी बंगायो। चाले मनिन बले चालायो, हे आयो, एकसन नीन रअदी बंगायो। उल्ला माख़ा धर्मे निंगन बेद्दन, एकसन रअदय धर्मे बेद्दा पोलदन। उल्ला माख़ा धर्मे निंगन बेद्दन, एकसन रअदय धर्मे बेद्दा पोलदन। चाले मनिन बले चालायो, हे आयो, एकसन नीन रअदी बंगायो। चाले मनिन बले चालायो, हे आयो, एकसन नीन रअदी बंगायो। चाले मनिन बले चालायो, हे आयो, एकसन नीन रअदी बंगायो। चाले मनिन बले चालायो, हे आयो, एकसन नीन रअदी बंगायो। चाले मनिन बले चालायो, हे आयो, एकसन नीन रअदी बंगायो। जय धरम। जय धरम, जय धरम। अक्कुन एम ख़द्दी डंडी पाड़ा कादम। फिर से जम्मे आलिन जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना आयो गे पलामू जिला नू बीड़ी अरगा लगी, जोड़ा काड़े सना लाला आगी रे, जोड़ा काड़े सना लाला आगी। इन्ना आयो गे पलामू जिला नू बीड़ी अरगा लगी, जोड़ा काड़े सना लाला आगी रे, जोड़ा काड़े सना लाला आगी। इन्ना आयो गे पलामू जिला नू बीड़ी अरगा लगी, जोड़ा काड़े सना लाला आगी रे, जोड़ा काड़े सना लाला आगी। इन्ना आयो कुक मया बिंडो, बिंडो मया काड़सा, पेलो मया लागे राला आगी रे, पेलो मया लागे राला आगी। इन्ना आयो गे कुक मया बिंडो, बिंडो मया काड़सा, पेलो मया लागे राला आगी रे, पेलो मया लागे राला आगी। इन्ना आयो गे कुक मया बिंडो, बिंडो मया काड़सा, पेलो मया लागे राला आगी रे, पेलो मया लागे राला आगी। इन्ना आयो कुक मया बिंडो, बिंडो मया काड़सा, पेलो मया लागे राला आगी रे, पेलो मया लागे राला आगी। इन्ना आयो गे पलामू जिला नू बीड़ी अरगा लगी, जोड़ा काड़े सना लाला आगी रे, जोड़ा काड़े सना लाला आगी। इन्ना आयो गे पलामू जिला नू बीड़ी अरगा लगी, जोड़ा काड़े सना लाला आगी रे, जोड़ा काड़े सना लाला आगी। हाय आयो कुक मया बिंडो, बिंडो मया काड़सा, पेलो मया लागे राला आगी रे, पेलो मया लागे राला आगी। इन्ना आयो गे कुक मया बिंडो, बिंडो मया काड़सा, पेलो मया लागे पतरा डंडी पाड़ोम, फिर से जमे आलर जय धर्मेस। जय धर्मेस। बेंजोन बेंजोन आयो, चेंडुमकस डंडी पाड़ा कादम। जय धर्मेस। बेंजोन बेंजोन बाडी आयो, चैनपुर घुमला। बेंजोन बेंजोन बाडी आयो, चैनपुर घुमला। चैन मला लगोले भोंगल चाला बानोन। चैन मला लगोले भोंगल चाला बानोन। बेंजोन बेंजोन बाडी आयो, चैनपुर घुमला। बेंजोन बेंजोन बाडी आयो, चैनपुर घुमला। चैन मला लगोले भोंगल चाला बानोन। चैन मला लगोले भोंगल चाला बानोन। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालोन। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालोन। मिनी बस बरोले ससुरार कालोन। मिनी बस बरोले ससुरार कालोन। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालोन। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालोन। मिनी बस बरोले ससुरार कालोन। मिनी बस बरोले ससुरार कालोन। बेंजोन बेंजोन बाडी आयो, चैनपुर घुमला। बेंजोन बेंजोन बाडी आयो, चैनपुर घुमला। चैन मला लगोले भोंगल चाला बानोन। चैन मला लगोले भोंगल चाला बानोन। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालोन। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालोन। मिनी बस बरोले ससुरार कालोन। मिनी बस बरोले ससुरार कालोन। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालोन। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालोन। मिनी बस बरोले ससुरार कालोन। मिनी बस बरोले ससुरार कालोन। बेंजोन बेंजोन बाडी आयो, चैनपुर घुमला। बेंजोन बेंजोन बाडी आयो, चैनपुर घुमला। चैन मला लगोले भोंगल चाला बानोन। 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 जय धर्मेस। जय धरम, जय धरम। अक्कुन एम डोमका डंडी पाड़ा कादम। फिर से जय धर्मेस। एपन धरोय टोंगन धरोय, एपारे ता कालोय। एपन धरोय टोंगन धरोय, पारे ता कालोय। किरिएरोय पेलो तेरम रेसम मानोय। किरिएरोय पेलो तेरम रेसम मानोय। एपन धरोय टोंगन धरोय, पारे ता कालोय। एपन धरोय टोंगन धरोय, पारे ता कालोय। किरिएरोय पेलो तेरम रेसम मानोय। किरिएरोय पेलो तेरम रेसम मानोय। एपन धरोय टोंगन धरोय, पारे ता कालोय। एपन धरोय टोंगन धरोय, पारे ता कालोय। किरिएरोय पेलो तेरम रेसम मानोय। किरिएरोय पेलो तेरम रेसम मानोय। एपन अड्डोय टोंकन हेयो, एड़पा का अड्डोय टंकन हेयोय। एड़पा कालोय किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। एपन अड्डोय टंकन हेयोय एड़पा कालोय, एपन अड्डोय टंकन हेयोय एड़पा कालोय किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। एपन धरोय टोंकन धरोय पारेता कालोय, एपन धरोय टोंकन धरोय पारेता कालोय किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। एपन अड्डोय टंकन हेयोय एड़पा कालोय, एपन अड्डोय टंकन हेयोय एड़पा कालोय किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। एपन अड्डोय टंकन हेयोय एड़पा कालोय, एपन अड्डोय टंकन हेयोय एड़पा कालोय किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। एपन धरोय टोंकन धरोय पारेता कालोय, एपन धरोय टोंकन धरोय पारेता कालोय किरिएलोय पेल्लो तेरम रेसम मानोय। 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 जय धर्मेस। तो एकासे लग्गिया नीम गे डंडी गुट्ठी पाड़ा गे ता? दव। दव लग्गिया मला? हाँ। तो डंडी गुट्ठी अक्कुन नीम पाड़कर निमा गे दव लग्गा लगी मला? हाँ। तो नीम भी एरा ओंगहर रअदर, इबड़र अक्कुन ओन तुड़ नू बचनर, माने एक क्लास नू अक्कुन बचनर और एक क्लास नू मरा ई बग्गे दव दव डंडी पाड़ा अक्कुन ती मक्खर केरर। तो इबड़र 5 क्लास नू, 10 क्लास नू काते काते काय बग्गे डंडी अख़ोर और एकासे एका बाचकर रअनर का नम्है डंडी नुम इतिहास रई और मानिम एरा ओंगकर कि बस खाली अड्डा अड्डा नू तनी तनी खाली चेंज रई डंडी गही, रागे खाली, बाकी बा डंडी आदिम रई। तो अकय दव इबड़र अक्कुन ईरकर कि इसन सरना स्थल रई, इसन अक्कुन एख रई आराम से, इसन अक्कुन टूड़नर बचनर, और अक्कुन अत्रा नम्है और इत्रा मुन्दभारे नू धुमकुड़िया रई, अत्रा ख़द्दर रअनर, अबड़ा अत्रा हूँ टूड़ा बचा लगनर, अबड़र करे भी नाम अक्कुन कालर के एरोत। तो निमा गे एकासे लग्गिया कमेंट नन्ना के तेंगके, होरमर ओंगोन जोहार नना चिआ नीम। जोहार। जोहार। एम अक्कुन इस्ते ख़द्दर ती उरकम केरकम और एम इत्रा काला हेलरकदम धुमकुड़िया तरा। तो एरा ओंगहर रअदर धुमकुड़िया गुट्ठी, एदोन एन, कल्याण विभाग योजना का नाम धुमकुड़िया निर्माण, ग्राम पोखरा कला, पंचायत जमुने, प्रखंड सदर पलामू। तो एरा ओंगहर रअदर, इसन अक्कुन ख़द्दर करे भेंट ननोत नाम। चुप ना। इसन एवंदा बग्गे ख़द्दर कुँड़ुख़ बुझुरदर, अबड़र हिक्की उठवा तो तनी सुना। एवंदा बग्गे ख़द्दर कुँड़ुख़ बुझुरदर। कितने लोग यहाँ कुँड़ुख़ जानते हैं, हाथ खड़ा करेंगे। कुँड़ुख़ बात करने, बोलने। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9। चल ठीक है, बहुत लोग जानते हैं ना, बढ़िया है। और कितने लोग नहीं जानते हैं, उन लोग हाथ खड़ा करिए। कुँड़ुख़ नहीं समझते हैं। चल ठीक है, दो चार गो ही सिर्फ नहीं समझते हैं, ये और बढ़िया बात है। चलिए, तो आप लोग नीम होरमर बढ़िया से कुँड़ुख़ बुझुरदर? अक्कुन एन्दरा टूड़ा बचा लक्कर नीम? एन्दरा सब्जेक्ट मना लगी अक्कुन? मैथ मना लिया। इसन एकासे टूड़ा बचा लगी निमा गे, बढ़िया लगी कि मला? अपन एड़पा जैसा लगी? चले, बहुत बढ़िया रई। अक्कुन इसन रहचकर एन एंग्है मतलब परिचय चिअदन, एंग्है नामे देवनंद उराँव रई और एंग्है जिला लातेहार रई, प्रखंड बालूमाथ और पद्दा बसिया। तो नीम तेंगोर का लातेहार जिला ती एवंदा बग्गे रअदर इसन? लातेहार ता ओन्टा। और नीकिम? चले। और लातेहार ता नीकिम रअदर? चले, ठीक रई। लातेहार ता दिम। इसन एकता एकदा क्लास रई? एका एका क्लास रई इसन? हाँ। और 1 क्लास भी रई? अच्छा, ठीक रई। तो बहुत बढ़िया, निमक पढ़ा के दव लग्गा लगी मला? इसन कुँड़ुख़ तोलोंग सिक्की पढ़ाई मनी के मला? मनी मला? होरमर अख़ा लगदर तोलोंग सिक्की? हाँ, और इंग्लिश पढ़ाई मनी मला? चले, इंग्लिश पढ़ाई मनी अकय दव। तो एन तेंगा बेद्दोन का और ओन्टा बुधु बीर लुरकुड़िया नम्है रई, एन्नेम लुरकुड़िया रई, अइय्या एन बचतादन कुँड़ुख़, है मला? और अइय्या एन तोलोंग सिक्की बचतादन। तो नीम तोलोंग सिक्की पढ़ायर करदर? तोलोंग सिक्की बचदर मला? और अख़दर की मला? तनी तनी सिखरकर दर मला? अच्छा, गुचा एन अक्कुन मेनोन नीम तेंगके नीम, है मला? होरमर करे सामूहिक करे मेनोन, इसन टूड़ोन अदिन नीम तेंगके कि एन्दरा टूड़चका रअदन, है मला? हाँ, अदिन तेंगके तोलोंग सिक्की पढ़ा लगदर तो एरोम का नीम सच में पढ़ा लगदर का ठकदर खाली एमन, है मला? चौक सर? इदे इसन। चले, अक्कुन एन टूड़ार करदन, नीम तेंगके, और तेंगके एमन के एन्दरा टूड़चका रअदन अदिन। चल गुचा, इसन टूड़ालदन एरा नीम बढ़िया से। एन्दरा टूड़चका रअदन इसन? एन्दरा टूड़चका रअदन? चले, ठीक रई, बहुत बढ़िया। अब एन और टूड़ार करदन। हाँ, इसन एन्दरा टूड़चका रअदन? एन्दरा हिकी? चले, अकय दव। अच्छा, अब इसन एन्दरा हिकी? एन्दरा हिकी? चले, एवंदा आलर इसन पा हिकी बअदर, हिकी उठवा तो? एवंदा आलर पा हिकी बअदर, हिकी उठवा? पा ईद मल्ली औंगे मेनहर करदन एन। एवंदा आलर पा बअदर, हिकी उठवा? ओन्द, एंड़, मुन्द, नाख, पंचे, सोय, साय, आठ, नाय। नाय झन खाली। ईद एन्दरा हिकी? ई पा थोड़ी ना हिकी, ई तो हिकी यू। एन्दरा हिकी? यू हिकी कि पा हिकी? हाँ, तो ठीक रई एरा। जब नम तोलोंग सिक्की बचोत होले, ईद नम्है मनो कालो हनी पा, और नम इंग्लिश बचोत तब मनो कालो यू, है कि मला? चल ठीक रई। नीम अख़दर, इदिन भी तिंकर, इदिन भी तिंकर, अकय दव कत्था, और अक्कुन मेनहर करदन, ईद एन्दरा हिकी नम्है? एन्दरा हिकी? चले। और ईद एन्दरा हिकी नम्है? एन्दरा हिकी? चले, ठीक रई, अकय दव। और ईद एन्दरा हिकी? एन्दरा तली? चले, बहुत बढ़िया, इदिन भी अख़दर। और ईद एन्दरा हिकी? एन्दरा हिकी? हाँ, ईद हिकी हा। चले, बहुत बढ़िया। नीम इदिन तो बढ़िया से अख़ायर करदर। चले, इदिन तेंगा, ईद एन्दरा हिकी? एन्दरा तली? चले, बहुत बढ़िया। इदिन बढ़िया से अख़ा लगदर। अब एन कुछ शब्द टूड़ार करदन, है मला? शब्द अदिन नीम तेंगके, जैसे कि एन टूड़ार करदन, चल इसन एरा। इसन टूड़कन एन, इदिन एन्दरा टूड़कन तेंगा। इदिन एन्दरा टूड़कन एन। चले, और ओन्टा टूड़ालदन इसन एन, और ओन्टा एरा इसन। इसन एन्दरा टूड़चकन? एन्दरा टूड़चकन? तो एरा ओंगेर कदर इबड़र प्रेप नर्सरी ता ख़द्दर हकनर, और अक्कुन भी इदिन पढ़ा चाहर करनर, प्रेप नर्सरी ता क्लास ता इसन पपला टूड़चकन अदिन पढ़ा चालनर, इसन तोलोंग सिक्की नू ओन्टा ओन्टा चीज टूड़चकदन अदिन पढ़ा चाहर करनर, और मेन्दत नम, चले गुचे इसन, इसन एन्दरा टूड़चकदन अदिन तेंगके, इसन एन्दरा टूड़चकन, इदिन आबड़र गे मायत का लगे लगे। बढ़िया से एरा इसन एन्दरा टूड़चकन। अच्छा, मइय्याँ टूड़ा चालदन एन। इद इसन एरा, इसन, इसन, इसन एरा। हाँ, इसन एन्दरा टूड़चकन। एन्दरा टूड़चकदन? चले, बहुत बढ़िया। अकय दव कत्था रई, नीम अक्कुन प्रेप नसानी क्लास नू रअदर, इदिन बढ़िया से अक्कर केरकर, वर्ड पढ़ा अक्कर केरकर, ओसगा पढ़ा चालदर, पपला पढ़ा चालदर, ककड़ो, इंजो पढ़ा चालदर, इद अकय दव रई। अगले बार बरओन होले और बढ़िया से पढ़ा अक्के कालके, है मला? ठीक रई। अक्कुन एक क्लास नू केरकर रहचकन, अबड़र गुसन सेंटेंस गुट्ठी टूड़ाक मेंजकन, अदिन भी अबड़र तिंगिचर, है मला? तो बहुत बढ़िया नीम पढ़ा एरकदर, निमक पढ़ाक दव लगी मला? और इंग्लिश पढ़ाई मनी मला इसन? हाँ, तो अगले बार एन बरओन होले एन इंग्लिश बओन, हाँ, खाली इंग्लिश बओन, एन्दरा बओन एन खाली? You all person understanding English? You can talk with me English? Okay, now I will ask some person, I will ask introduction, you will introduce, okay? I will ask one by one. Okay, first you stand up and catch this, only like this do. ये बहुत अच्छा हम लोग के लिए मैसेज है। नीम एन्ने बढ़िया से और डंडी गुट्ठी अकदर की मला मइय्याँ बगर? डंडी गुट्ठी अकदर मला? चल, ओन्टा डंडी मेनतोर। होरमर, होरमर गे पाड़नर, ओन्टे कला डंडी। खद्दी डंडी अकदर। एन्देर डंडी अकदर। खद्दी डंडी, भजन डंडी, एन्देर डंडी अकदर। एन्देर डंडी अकदर अदिन। चले, ओन्टा अक्कुन इबड़ा ख़द्दर डंडी नमन पाड़ा की मेनतोर, है मला? चले पाड़ा, ओन्टा, इद माइक की इदिन धरआ की एन्ने पाड़ना रई। कोई दिक्कत मला, चले, और एन्ने नम्है। उक्का उक्का, उक्का उक्का। होरमर पाड़ के होरमर। जय धरम। और एन्ने। चारू कांदा बारी में लोटनी, गोरा नू मयारू कांदा बारी में लोटनी, रेंगा चुटी जावर गरे मुरुगा गे मारा, रेंगा चुटी जावर गरे मुरुगा गे मारा, गोरा नू मयारू कांदा बारी में लोटनी, गोरा नू मयारू कांदा बारी में लोटनी, रेंगा चुटी जावर गरे मुरुगा के मारा, रेंगा चुटी जावर गरे मुरुगा के मारा। तावा के तातल रोटी मुर्गा के जोर गोए, तावा के तातल रोटी मुर्गा के जोर गोए, देख मइय्याँ चीख लेबो कैसन मजा लागे, देख मइय्याँ चीख लेबो कैसन मजा लागे। तावा के तातल रोटी मुर्गा के जोर गोए, तावा के तातल रोटी मुर्गा के जोर गोए, देख मइय्याँ चीख लेबो कैसन मजा लागे, देख मइय्याँ चीख लेबो कैसन मजा लागे। गोरा नू मयारू कांदा बारी में लोटनी, गोरा नू मयारू कांदा बारी में लोटनी, रेंगा चुटी जावर गरे मुरुगा के मारा, रेंगा चुटी जावर गरे मुरुगा के मारा। सलाम। धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। चिलमिन इचा, चिलमिन इचा, चेपुया लागी। चिलमिन इचा, चिलमिन इचा, चेपुया लागी। इंजो बजरा लगी, डंडा मोखा लागी। इंजो बजरा लगी, डंडा मोखा लागी। काला चिलमिन इचा, चेपुया लागी। चिलमिन इचा, चिलमिन इचा, चेपुया लागी। इंजो बजरा लगी, डंडा मोखा लागी। इंजो बजरा लगी, डंडा मोखा लागी। काला काला बाचका, एड़पा नू बेटरकय, काला काला बाचका, एड़पा नू बेटरकय, इंजो बजरा लगी, डंडा मोखा लागी, इंजो रअदर होरमा ख़द्दर? ठीक रअदर मला? बढ़िया लग्गा लगी मला इसन? मस्त लग्गा लगी? एन्दरा पढ़ालदर अक्कुन? कम। एन्दरा पढ़ालदर अक्कुन नीम? क ख पढ़ालदर? चलो, बहुत बढ़िया। और डंडी गुट्ठी पाड़दर की मला? अख़दर मला? अरे वाह, बड़ी मस्त। और नीन अख़दी मला मइया? अख़दी मला डंडी? है? निंग्है नाम एन्दर रई मइया? एन्दर नाम रई? बिनको उराँव। बिनको उराँव? हाँ। अरे बस, बहुत मस्त रई बिनको उराँव। निंग्है नाम मइया? चांदनी। चांदनी। निंग्है नाम है? नीतू। नीतू। निंग्है? नीतीश। एन्दरा? नीतीश। नीतीश उराँव बा, एन्दरा? नीतीश उराँव। नीतीश जोल्हा मलदे मला? तो उराँव के तो उराँव बअना रई। निंग्है? रोहित उराँव। मोहित उराँव। निंग्है? कार्तिक उराँव। कार्तिक उराँव, ईस बहुत तेज रअदस एरा। कार्तिक बाबस लेखा ईस कार्तिक उराँव भी तेज रअदस। बहुत बढ़िया। निंग्है? मंजित उराँव। मंजित उराँव। ई बाबूस गही एन्दर नाम रई? धर्मेश। एन्दर? धर्मेश। अरे बाप रे, धर्मेश उराँव। बहुत मस्त। अरे निंग्है? पीयूष उराँव। पीयूष उराँव। बहुत बढ़िया। और इतरा बरा बाबू थोड़ा सा। निंग्है नाम है बाबू? अभियांश उराँव। अभियांश उराँव। निंग्है नाम है बरा? अंकित उराँव। अंकित उराँव। निंग्है नाम है? बजरंगी उराँव। हाँ, चलो ठीक रई, बहुत बढ़िया। तो एरा ओंगेर कदर इसन भी अबड़र ते भी सन्नी सन्नी ख़द्दर रअनर और इसन बचआर कर रअनर। और नीम ई धुमकुड़िया नुम रअदर दर? ई धुमकुड़िया नुम रअदर दर नीम? दव लग्गी मला निमा गे? हाँ। और इसन बढ़िया से टूड़ा बचआर कर रअदर? हाँ। और नीम डंडी गुट्ठी अख़दर मला? डंडी मेनतोर ओन्टा? डंडी मेनतोर? हले ठीक, चलो ठीक रई, डंडी। हाँ, कुँड़ुख़ नू। पूरा पाड़ना कर दौड़ा। चलो, ओन्टा थोड़ा। नीन तो बड़े तेज रअदय नीन। डंडी निंगा गे माइक चो। चलो, पाड़ा तो ओन्टा डंडी होरमर संगे संगे पाड़के मला। जय धर्मेस। हाँ, जय धर्म। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। बेंजन बेंजन बादी आयो, चेरपुर घुमालो। बेंजन बेंजन बादी आयो, चेरपुर घुमालो। चेन मला लगो हले भोगन चला बारो। चेन मला लगो हले भोगन चला बारो। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालो। अड्डो गाड़ी, अड्डो गाड़ी, एन मला कालो। मिनी बस बरो ससुरा कालो। मिनी बस बरो हले ससुरा कालो। जय धर्मेस। बहुत बढ़िया, एकदम, एकदम गर्दा उड़ा एक डंडी पाड़कर नीम का? मजा लगी मला? अरे ठीक रई, अगले बार बरोर होले और एन्नेम डंडी गुट्ठी पाड़के, हाँ? यस। हाँ, और तोलोंग सखी पाड़दर मला? यस। और हन्नी इंग्लिश भी पाड़दर? यस। चल, बहुत बढ़िया रई, एकदम अगले बार पाड़ो होले और एकदम डंडी गुट्ठी बढ़िया से पाड़के, हाँ? यस। अक्कुन निमन एन इसन वीडियो कमालदन, और निंग्है गर निमन एरोर अक्कर, यस। एड़पा ते एरोर निंग्है गर, हाँ? यस। और निंग्है गर मीठा ओन्द्रा चिओर, और नीम मोख़के, तो नीम बढ़िया से पढ़ोर, तबे मीठा ओन्द्रा चिओर, अक्कर? यस। हाँ, तो एकदम बढ़िया से पढ़ना रई, अक्कर? चले, ठीक रई। एक बार होरमारिन जोहार बाचो, जोहार नना चा। जोहार। जय धर्मेस। चलो, ठीक रई, बहुत बहुत धन्यवाद। और बबस नामे राजकिशोर उराँव और एन रितेश बड़ा धुमकुड़िया ता एन प्रिंसिपल और दव लेखा एम प्रयास नलदम इसन धुमकुड़िया चलवालदम। तो अक्कुन एरा ओंगकर का प्रिंसिपल साहेबस तिंगियस का एम दव कुना लुरकुड़िया चलवना गही चिउट नना हेलरकदम, धुमकुड़िया चलवना गही चिउट नना हेलरकदम। एरा ओंगदर संगी बगरो, एम अक्कुन ढेर बग्गे वीडियो निमन एदचकम, अइय्या नू एन्दरा पता चलरा का नम्है आलर, नम्है धुमकुड़िया नुम बरोर देखी टूड़ोर बचोर, होले तब नम्है संस्कृतिन अंगियोर। है मला? एकासे का नाम ईरकत अक्कुन का नम्है सन्नी सन्नी ख़द्दर, प्रेप नर्सरी 1 क्लास ता ख़द्दर, एकासे कुँड़ुख़ नू डंडी पाड़ा लगियर, अरा इंग्लिश नू कछनखरआ अख़आ लगियर। तो नमा गे इदिन और बेटर नन्ना रई, तो एन्नेम नम्है ख़द्दारिन, सन्नी सन्नी ख़द्दारिन, कुँड़ुख़ धुमकुड़िया नू तइना मनो, होले तब जा करके नम्है समाज रई, कुँड़ुख़ समाज रई, आद दव मनो। तो और प्रिंसिपल साहेबस एकासे तिंगियस का ई लुरकुड़िया नू कुँड़ुख़, तोलोंग सिक्की अरा इंग्लिश नू बग्गे जोर चितारी, और भी हालांकि जादे और भी सब्जेक्ट रई, अइय्या भी जोर चितारी, लेकिन इय्या भी बग्गे जोर चितारी। अब गुचा नाम कादत डायरेक्टर साहेबस तरा। है मला, आसी करे अख़ना की चिउट नन्दस, आसी की सोच घोख, ई धुमकुड़ियन चलवाना की एन्दरा सोच घोख रई, और आसी की पैतुन नाम अख़ना की भी चिउट ननोत। तो चलो लगे, जोहार साहब। जोहार, जोहार। अब एरोत नाम आसी करे अख़ना की चिउट ननोत। चले। तो हुरमी ती ओरे नू का साहेबस नम्है इंट्रोडक्शन चिचोस तंग्है। सबसे पहले एजुकेशन चैनल गे धन्यवाद बओन कि एम्है रितेश बड़ा धुमकुड़िया ही दव लेखे होरमारिन एदाने ही प्रयास नना लगदर। तो निंग्है पूरे टीम गे धन्यवाद चिओन कि नीम बरचकर आवे एम्है धुमकुड़िया ही इंट्रोडक्शन ननादर और दव लेखे प्रचार प्रसार नन्ना ही कुछ योजना ननादर। सबसे पहले जमेरिन फिर से जोहार। हाँ, एम्है घोख दिम रई का नम्है होरमा आलर अख़ोर कम से कम कि नम्है भी एन्ने नलख मना हेरकी रई। किरमी किरमी दिम सही, लेकिन मना हेरकी रई। अक्कुन तेंगोन एन लोहरदगा जिला, इतरा पलामू जिला और लातेहार जिला अगर एरर की बरो, तो कुँड़ुख़ धुमकुड़िया अक्कुन 100 गो ती प्लस चलरआ हेरकी रई। एन्ने कुँड़ुख़ धुमकुड़िया 100 गो ती प्लस अक्कुन ओरे मंजा केरकी रई, चलरआ हेरकी रई। एन जाय बग्गे चिहुट नना हेरकदन, आ बग्गे एदा ओंगा हेरकदन, और भी आगे एत्ते रओ। गुचा साहेबस करे और अख़दत नाम। तो ई लुरकुड़िया के पैत नू तनी सुना तेंगा चिआ, इदी के पैत नू। तो रितेश बड़ा धुमकुड़िया ओरे नंजका एम्है लगभग 5 महीना मना लगी। 5 महीना? हाँ, अक्कुन गर्मी छुट्टी मंजकी चा, गर्मी छुट्टी ही बाद अक्कुन फिर से ओरे मंजकी रई 1 तारीख गे। हाँ, ओरे मंजकी रई 1 तारीख गे, 1 तारीख गे ओरे मंजकी रई। और अक्कुन लगभग अक्कुन 70 गो ख़द्दर चला बरचकनर। 70 गो। उसके बाद भी 30 गो ख़द्दर, 30-40 गो ख़द्दर मला बरचका। मलम बरचकन। हाँ, अब धीरे धीरे केरमे केरमे बरओर, और उसके बाद एम्है जो भी टीचरर रअनर, टीचरर ही नामे अंशु मिस, पूनम मिस, दीपक सर, ओम प्रकाश सर, प्रिंसिपल या वीरेंद्र उराँव, मुकेश सर, होरमर मिला के, नंदू सर, आसे कुँड़ुख़ विभाग एरादस, सांस्कृतिक वाला आसी नलख रई। अच्छा। एम होरमर जमे मिला के दव लेखे, दव नन्ना ही प्रयास नना लगदम एम। एकदम बहुत बढ़िया। और लगभग जो कुछ एम्है हेद्दे समय बछरआ लगी, पूरा दिन रात लग्गा गुट्ठी की ख़द्दारिन दव कमना ही, नम्है समाजन दव कमआ खातिर ला एम दिन रात मेहनत नना लगदम। और एन रितेश बड़ा धुमकुड़िया ही एंगन एज ए डायरेक्टर कमचकर रअनर। अच्छा। और एन डायरेक्टर ही पद में नलख ननादन। और जो कुछ मना सकी, एंग्है जिया काया ती, और जो कुछ एंग्है दे ज्ञान रई, अदिन चिअना ही एन प्रयास नना लगदन। और ई जो रितेश बड़ा धुमकुड़िया रई, एंग्है अद्दी कुँड़ुख़ सरना समाज दव लेखे पलामू जिला नू नलख नना लगी। अदी माध्यम गने ई स्कूल हूँ चलरआ लगी। जो कि एम 14-15 साल ती दव लेखे सरना समाज ही नलख ननादम। और एंग्है समाज ता बहुत सा भाषा, संस्कृति, धर्म रई। और पिछड़ारके काला लगी, शिक्षा हूँ पिछड़ारते काला लगी। हाँ। एम बहुत कोशिश नना लगदम, कार्यक्रम नना गुट्ठी की, हाँ। लेकिन औंदा सफल मा मना ओंगकदम। अच्छा। तो एंग्है जो इजगुन ता जो संचालन ननू, कुँड़ुख़ विभाग ता और स्कूल ता संचालन ननू, लोहरदगा जिला ता संजीव भगत रअदस। आ साहेबस गने भेंट मुलाकात मंजा और दव लेखे एमन ई डहरेन एदाचस। हाँ, हाँ। और एमा गे लग्गिया कि ई डहरे दव रई, एम एका हेलरकम। तो अक्कु तक ला इदिम रई एम्है नलख। तो अक्कुन एरा ओंगेर कदर नम्है साहेबस तेंगेर करदस एकासे का धुमकुड़िया संचालित नना हेलरकदस, लोहरदगा ता पारंपरिक शासन पड़हा व्यवस्था के दीवान रअदस संजू साहेबस, आसी गही निर्देशक नू दिम अक्कुन जता नम्है साहेबस नना हेलरकदस नलख। और एरा हेलरकदर का तिंगियस के खाली अक्कुन 5 महीना खाली मना हेलरकी रई मला, 5 महीना नुम पंचे चंदो नुम अक्कुन ख़द्दर इसन 80-90 गो अंड़सर केरका रअनर, है मला? 80-90 गो, और अक्कुन गर्मी छुट्टिया केरकी चा, बिड़ना छुट्टिया केरकी चा, और अक्कुन ख़द्दर बरचर और बरते भी रअनर। और अक्कुन इसन गा एडमिशन गुट्ठी मनते रई साहेब? हाँ, एडमिशन कंटिन्यू रई। हाँ, कंटिन्यू एडमिशन मना हेलरकी रई, कि 5 महीना खाली मंजकी रई, मला? जगह तो मल्ला, एमा एरा दम है, ई जगह नुम। एदचकन, हन्नी गुट्ठी एदचकन अत्रा, तो इन्नी ईरकर, और अक्कुन इसन एरा दर की एडमिशन अक्कुन कंटिन्यू रई, जाय बग्गे रई अइय्या। ओन्टा जिया नू उमंग रई कि नम्है समाज दव मन्ना चाहिए, है कि मला? हाँ, हाँ। और दव मन्ना चाहिए तो एम एरा हेलरकदम संगी बगरो का बिना दव एजुकेशन चिच्चका बिना समाजन सुधार नन्ना बहुत मुश्किल रई, है कि मला? बहुत मुश्किल रई। औंगे एम्है सन्नी सुने चिहुट रई का होरमा नम्है आदिवासी समाज तर कुँड़ुख़ लूर कुड़िया धुमकुड़िया नू टूड़ोर बचोर और नम्है समाजन दव नन्ना गही चिहुट ननोर। है कि मला? और एक बार एन किर्रर की एदोन दिम चिओन इसन पूरा लूरकुड़ियन एक बार फील्ड भी अत्रा रई अदिन मा एदचकदन अदिन। लेकिन अदिन ती पहले और एन्देरिम बआ बेद्दे होले, नम्है समाज ता आलर गे, ईरुर गे। हाँ। तो बअना इदिम रई, एम समाज ही नलख नन्ते नन्ते, शिक्षा ही जो प्रगति रहचा, जो डहरे रहचा, मने धीमा मंजा केरकी रहचा, और सरकार ही जो भी योजना रई, बहुत सारा स्कूल खुलकी रई, मध्यान्ह स्कूल, तो आ पइत नू एंग्है ख़द्दर मा पढ़ा ओंगा लगनर। सुविधा तो रई, लेकिन मा पढ़ा ओंगा लगनर, ध्यान मा चिआ लगनर आर। तो एंग्है साहेबस ही जो डहरे दाचका रहचा, आ डहरे नू एम इक्कम उठी की एंग्है 5 महीना जो अक्कुन ईरकर नीम, अक्कुन साहेबर चैनल ही माध्यम गने, एजुकेशन चैनल ही माध्यम गने एदाचर की छोटे छोटे ख़द्दर डंडी पाड़ा गे, नला गे, बेचा गे, जो भी दव लेखे जो सिखरका नर पाँचे महीने ही असर हवे। पाँचे महीने अगर असर है। ईद अगर लगातार 5 साल चलरओ कालो, तो हले फिर बाना तो असंभव रई कि इन्ने भेसे का मंजा केरा, असंभव टाइप ही लगो। हाँ, और नाम एरदत के अक्कुन बाजा नू खूब दरी उचकरनर जोंख़र पिल्ला, हाँ, हाँ। आ उचकरना कम मनो कालो, अपने आप बाना की जरूरी मल्ला। बानर मला कि अपना टाइम आएगा, अक्कुन बाजा की टाइम बरचकी रई, अक्कुन डंडी ऐसे चलते रओ, उसके बाद इदी की भी टाइम एक बार फिर बरओ, लाखे खतम मंजा केरकी चा, लेकिन एम जगवाना के चिउट नना हेलरकदम, जब ख़द्दर होरमर ई चीज नू इंटरेस्ट होआ हेलरोर, होले बाजा नू ने भी उचकरआ पोल्लोर। जब नगड़ा ठोकदत और पसीना उरखी मला, और खेल ठोकदत जब पसीना उरखी अदी की मजा दिम अलग रहत रई, है कि मला? तो एक बार अदी की भी टाइम नम्है फिर बरओ, अक्कुन बाजा की टाइम बरचकी रई, कोई दिक्कत मला। लेकिन एक बार केरमे केरमे फिर नम्है ख़द्दर की भी टाइम बरओ। एकदम। और इबड़ा तम्है बेड़ा नू खेल डम्मा करे एकदम खूब धरी नलोर, ई बग्गे उम्मीद रई। तो अक्कुन साहेबस करे भी कछनखरकन, अकय दव लग्गिया, साहेबस करे कछनखरअर की, और एन घोखदन का नीम भी मेंजकर बहुत बढ़िया, और एन घोखदन का नीम पूरा ई वीडियो नू खट्टोर सगरो, नम्है समाज करके, और एडमिशन गुट्ठी भी नन्ना रओ, होले नीम चैनल के माध्यम करे कमेंट ननके, अइय्या नंबर चिचो, और नीम कॉन्टैक्ट ननर की एडमिशन गुट्ठी नन्ता सकदर, नना सकदर। तो तब तक लिए होरमारिन ठीक रई, मंजा केरा? मंजा केरा। जोहार रओ। जोहार, जोहार। और धैन रओ सार गारिन भी बग्गे बेड़ा चिच्चर नमा गे। निंगा हूँ धैन रई, एजुकेशन चैनल गे धन्यवाद। फिर से पुनः, फिर से बआ लगदन। हाँ। नीम इन्ने बेसे नलख नना कि एम्है कुँड़ुख़ समाज दव लेखे कोहाँ परदो और होरमर अख़ोर। हाँ, एकदम होरमर अख़ोर, एमा गे भी चिउट रओ। तो तब तक लिए धैन और ई चैनल लाइक सब्सक्राइब ननके, इन्ने लेखा दिम वीडियो ई चैनल नू बरते रहत रई। जोहार रओ। जोहार। खत्म सर। जोहार।